बोली बोली बाबा केसरनाथ की। चलल नहीं जाला बाबा चलल नहीं जाला। चलल नहीं जाला बाबा चलल नहीं जाला। हे बाबा सुनी ना। चलल नहीं जाला बाबा चलल नहीं जाला। चलल नहीं जाला बाबा चलल नहीं जाला। रहिया चल चलत बाबा रहिया चल चलत पड़ल पौआ में छाला। चलल नहीं जाला बाबा चलल नहीं जाला। चलल नहीं जाला बाबा चलल नहीं जाला। बोली बोली बाबा केसरनाथ की। डीजे मनीष रक्सौल। चलल नहीं जाला बाबा चलल नहीं जाला। आरके रिकॉर्डिंग स्टूडियो लखनऊ। चलल नहीं जाला बाबा चलल नहीं जाला। पौआ में छाला बाबा बहुत दुखाता है। कंधावा पर कांवर लेके चललो न जाता है। सुनी ना। पौआ में छाला बाबा बहुत दुखाता है। कंधावा पर कांवर लेके चललो न जाता है। फेर दिन जाज हम पे फेर दिन जाज तनी करी न भाला। चलल नहीं जाला बाबा चलल नहीं जाला। चलल नहीं जाला बाबा चलल नहीं जाला। बोला बोला बाबा केसरनाथ की। डीजे मनीष रक्सौल। चलल नहीं जाला बाबा चलल नहीं जाला। चलल नहीं जाला बाबा चलल नहीं जाला। रंजित संदीप बाबा जलवा उठाया है। तारे के उपेंद्र देखी जलवा चढ़ाया है। हो रंजित संदीप बाबा जलवा उठाया है। आज के उपेंद्र देखी जलवा चढ़ाया है। सुइया पहाड़ बाबा सुइया पहाड़ बाबा चढ़ल न जाला। चलल नहीं जाला बाबा चलल नहीं जाला। चलल नहीं जाला बाबा चलल नहीं जाला। आरके रिकॉर्डिंग स्टूडियो लखनऊ।